ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। प्रदेश म नगरीय निकाय चुनाव बर उम्मीदवार मन के नांव वापिस लेके आज आखिरी दिन रिहिस। मंझनिया 3 बजे तक प्रदेश के नगरीय निकाय म प्रत्याशी मन डहार ले नांव वापिस ले चुके के सूचना हे। खबर के मुताबिक, नगरीय निकाय चुनाव म प्रदेश म 11,640 प्रत्याशी मन के नामांकन पत्र सही पाए गे रिहिस। अउ 84 उम्मीदवार मन के नामांकन पत्र खारिज कर दे रिहिस। मुख्य सचिव आरपी मंडल ह आज राज्य के सीमावर्ती इलाका म धान खरीदी केंद्र मन के औचक निरीक्षण करिन। ए दौरान श्री मंडल ह राजनांदगांव जिला के चिरमिरी, कवर्धा के रेंगाखार, मुंगेली के पंडरभट्ठा, बिलासपुर के कोटा, पीपरसराई, भरारी, नेवरा अउ जांजगीर जिला के चारपारा स्थित धान खरीदी केंद्र मन म प्रभारी ले व्यवस्था के जानकारी लीन। मुख्य सचिव ह किहीन कि 2500 रुपया प्रति क्विंटल के दर ले धान खरीदी करे जात हे। किसान कोनो भी प्रकार के अफवाह म झन आय अउ निश्चित होके धान खरीदी केंद्र म धान बेचय। प्रदेश म धान खरीदी म कथित अव्यवस्था के विरोध म किसान मन ह आज कबीरधाम, बेमेतरा, महासमुंद अउ मुंगेली समेत कई जिला मुख्यालय म धरना प्रदर्शन करिन। हमर संवाददाता ले मिले जानकारी के मुताबिक, कबीरधाम जिला के पनेका खरीदी केंद्र म किसान मन ह प्रदर्शन करके नारेबाजी करिन। धान खरीदी के नोडल अधिकारी के मौका जगह म पहुंचे अउ प्रदर्शनकारी मन ले समझाए के बाद किसान मन शांत होइन। केंद्र सरकार डहार ले जारी थाना के रैंकिंग म छत्तीसगढ़ के कबीरधाम जिला के बोड़ला थाना ल सर्वश्रेष्ठ थाना के रूप म चुने गे हे। ये रैंकिंग म मुख्य रूप ले अपराध के रोकथाम, विवेचना, जांच, मामला के निराकरण, सामुदायिक पुलिसिंग अउ कानून व्यवस्था के रखरखाव म प्रदर्शन करे के संगे संग थाना के पुलिसकर्मी के व्यवहार म लोगन मन के प्रतिक्रिया के आधार म तय करे गे हे। ए प्रक्रिया म देश के 15,000 ले जादा थाना में ले सर्वश्रेष्ठ थाना ल चुने जाना रिहिस। पहिली चरण म देश के 79 थाना मन ल चुने गिस। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह, मुख्यमंत्री भूपेश बघेल, गृह मंत्री ताम्रध्वज साहू अउ पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह जिला के पुलिस अधीक्षक लाल उमेंद सिंह ल अउ बोड़ला थाना प्रभारी समेत जम्मो अधिकारी अउ कर्मचारी मन ल बधाई दीन हे। छत्तीसगढ़ सशस्त्र बल के एक जवान ह आज बिहनिया अपन कंपनी कमांडर के गोली मारके हत्या कर दिस। ओकर बाद खुदे अपन आप ल गोली मारके हत्या कर लिस। जानबा के मुताबिक, झारखंड म विधानसभा चुनाव कराए बर पहुंचे छत्तीसगढ़ सशस्त्र बल चौथा बटालियन रांची के खेल गांव म रुके रिहिस। ई बेरा आरक्षक विक्रम राजवाड़े अपन इंसास रायफल ले कंपनी कमांडर मेलाराम कुर्रे ऊपर फायरिंग करके हत्या कर दिस। ओकर बाद ओह अपन आप ल गोली मार लिन। अचानक होए ये घटना के कोनो कारण आगू नइ आए हे। घटना के जानकारी मिलतेच स्थानीय पुलिस ह जांच म जुटे हे। एती दंतेवाड़ा म घलो सीआरपीएफ के एक झिन जवान ह खुद ल गोली मार के आत्महत्या कर लिस। बताया जात हे कि 170वीं बटालियन के जवान विनीत नरवाल ह आज मंझनिया गीदम के बस स्टैंड म जगदलपुर ले बीजापुर जावत बस म बइठिस अउ अचानक अपन ऊपर गोली चला दिस। राजनांदगांव के होटल व्यापारी विनोद लुल्ला के 8 साल के लइका नैतिक लुल्ला ल अपहरण करइया मन के ले छोड़ा ले गे हे। ए मामला म एक नाबालिग समेत तीन झिन आरोपी ल गिरफ्तार करे गे हे। एमा दू झिन आरोपी महाराष्ट्र के कचारगढ़ गांव के रहइया हरय। बता देन कि काली संझा फटफटी सवार दू झन मनखे मन नैतिक ल उंकर घर के तीर ले अगवा करके ले रिहिस हे। कांकेर वन मंडल म बाघ के खाल तस्करी के आरोप म आठ झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे गे हे। आरोपी मन के तीर ले एक नग बाघ के खाल समेत चार ठिन फटफटी अउ 11 मोबाइल जब्त करे गे हे। ओती बारनवापारा अउ देवरपुर परिक्षेत्र म घलो वन विभाग के टीम ह चीतल के शिकार करइया एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। उहें, तीन झिन आरोपी फरार हे, जिंकर तलाश करे जात हे। अब थोड़कुन समाचार विस्तार म। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह पदोन्नति म आरक्षण के फैसला ऊपर रोक जारी राखे हे। ये मामला म राज्य सरकार आज घलो अपन जवाब पेश नइ कर पाइस। मामला के अवइया सुनवाई 20 जनवरी को होही। काली शहीद वीर नारायण सिंह के शहादत दिवस हरय। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वीर नारायण सिंह के नमन करत उमला श्रद्धांजलि दीन। अउ कोंडागांव जिला म सुरक्षा बल ह दू झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।